कनिया बोली कौन कौन पीस के रौरे पसंद के पीस दे कहने आ देख लात दे द तो वही से तो लात खाई ना हां हां खाई ना यही से लात मंगा ली ना हम हमर लइको खाला सब लुरु लुरु वाला चीज है लुरु लुरु नियन बता ना हई वाला का दे दी हां दे द जमन रौरा खाई फुआ कहने जी कुछ का यही के चलते देखा आज कहत खेलवाड़िया कहते से त ओ जले पतो इले झगड़ा क के आइली अब ए जाइली नो त भाई भौजले काहे ना करी हो हमरा के तना मेहना मरी हसन हम त कहतन के केस क दी ए जोरा धन हो जाई हां क दे कहने देखत रे करब कैसे हमरा खीस बरल बुए जनल हो कौन पिसती ही बोली हई दे दी हड़गरवा आए हई हड़गरवा दे तो छोड़ रहे त खाई मन करते ले लेम बाद में ए जे नु रखले बानी हाँ। देखी फुआ जी हमरा काता ना मानी ना कर रहता। मरद के भी ना मानी ना कन्या मरद कुछ का कहले कुछ कि बार बार बना तहार हाथ के बनावल नु तू आर पे ले वहां से करेला जान जी अरे मीट तो बनाई ना एकदम लवंडा लेखा उतना लवंडो ना सजत होइसन जितना सजा के ओकरा मटेरियल डाल के मीट बनाई जानी मुर्गा बनाए के चाहिए देखी ओकरा में खाली 250 ग्राम तेल डाले के चाहिए 250 ग्राम बस कहते बन तारा लूर बा खाना बना के एगो उ हमर भाई के पतो ही बिया लंगटिनी अब के बनावे ने के त कह देतन त लड़ जते छरक जती हमरा पे त बुढ़िया कहत रही सनु रौरा के कि माने टोला में का सुनले रही जानते बानी कि निकली ना बहरी तनी तनी जाई ना डीहू में तो सुनले रही कि कहत ऐसन कि शिल्पिया फुआ बिया नु रौरा के कि शिल्पिया फुआ बिया ना कि पतो से झगड़ा करती है पतो से नहीं के बनाते रौरे भतीजिया के बात कहतनी हां भतीजे कहत रहे लुआ के उहे कहत रहे के शिल्पिया फुआ बिया नु ताइल बिया उजा पतो से झगड़ा लड़ाई क के आ यही जो हमरा माई से करत लुकत जातन तब उनकर के खींचतन उनकर उहे कही ना के एक से भतीजी बाई सन के फुआ खातिर जानते से हम ही बाई के फुआ खातिर जान दी ना तू नहीं को जान बेटा वाले बतिया बेटा वाले पहिला बा ओए हे रामा का हमर फुए नु जब बियाह करे ले बिया जी हम त कुल सुनी ना लेकिन चुपचाप लगले ना का जरूरत बा कम ओ भाई बाप ले कहम अपना तो हमरा कैसे त बहिनी हमर दुधुआ फेरा में चलत है आए फेरा में चलत है ओइसे हम कहत नहीं कि कहले नहीं कि छोड़ दे जय लेके भागी मुहा में करी का पुते तहिया न थू कम कनी के मुहा पे ये त हमहु सोचतानी कि जान ली के दो चार घर ऐसन गांव में कांड करसन टोला में कि हमहु देखी हमारा के कोनो उगुटासन तो ओकरा बदले में हमरो के उगुटे के मिल हां समझ आई यही से हम पता लगाव चली ना कि कोना घरे का उरे पे भइल बा जान ली मान ली के जनले रहम कि कोना के बेटी लेके भागल का कोइलस का ना तबे न हम गाड़ी देव जी अरे देख रे तो दिया वाले के भाग होई तोर पतोहिया ऐसे कहलस तबे न बोली जान ली यही के चलते हमरा के नीलवा डटल कहते का करे ओकरा घरे जाते त कनी जाए तोरा ले झगड़ा बा तोरा ले बोला यही के चलते फुआ जी कुछ कही घर से निकले लगनी हमके टोला में के हाल समाचार के खबर ली ठीक कइलु कने आज में त काल निकल ही के बा को दिन आदमी घुंघटा में रही ठीक कइलु यही के चलते निकले लगनी तो भर पेटा खा ली ठीक बा भर पेटा खा के दी का एक पिसौरू ना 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 अभी ना हम ले ले तू का चिंता हम ला जाई तारा ई बुझाता अरे आके ने बिया धरी ना एक पिस गोतिनिया हो हां तार गोतिनिया आय तार गोतिनिया दे दी का टमटरवा खाई ना का टमटरवा ना ना रहता मर दी आय दी एक पीस का तक तनी ओने वो आइल बा कुछ बेचे वाला उहे देखे लगनी का हम गोतिनी दिन से ना हमरा ठीक कइले बा वो सही रहे के चाहे यानी रौरा आगे नु अपन मरद के तो हम सोची ननुआ रौरा के चटनी पीस के सलाद काट के खाना पर दे दे मुंकरा के मरते रह जे पानी देबे ना करम कुछ कट्टी करो के बोले के लूर ना हां कुछ कहीं एगो बात हुआ जी मुंहे नु सब करावेला जी तब अपने तब का करावेला तब का यह मुंह में ना पान खाला यह मुंह अपन नहीं खाला जानलू ओही से ढेर के हमारा से शिकायत बा कि निकले लागल घर से अरे ए बेटा कटनी पुतवा कटनी कहे लागल त सोच हो जियसन जानी काहे ना निकलम हम अकेले करे के बात हम निकलम ना बिलावा दी हम ना अजीब हुआ जी हम घर से निकलम तबे नु देखब कि हमर घर कहां बा जब अलगा होखम त हमरा पता चले कि हमर घर के खेत में जाए के बा काने का करे के बा तब का ना देखब बेईमानी होता है गोतिया पट्टीदार ही बताओ गोतिया पट्टीदार तारा के केहू कर बोला बा हां त हमर बौरा ना रही तो 300 रुपया पर भाटा पर कमाईते 300 रुपया नहीं को तू जानता गोतिनिया बिया ना हो पहले के रखल हम अरे हम जाने छिनरी के फेरा में के रहता रखले रहे अब ना बतियाले अब तो ना तना लू गरे बा हमार मन दिले करा पइबे ना करला अपना मरद पौ करे आ जाइयो तो तू नहीं मैं तो चूस के फेंक दे तू नहीं कोनो बेटा हो तो कोनो रखले
तब तो एक काम करते तो खाए हो हम लोग खाली गजब हाल बा लौकत नहीं के फुआ जी बैठल बनी खाता नहीं त ए जे काछा बनियान पा जाई ना माने माने सर ह जा आ भव बैठल भी एकला जाए फुआ जी दे का एगो बोटी पिसवा हां हाय बोटी दा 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 देख के ली है ना हो ना हां हो तो चुका कौन दी छोटा की दी का होई वाला गुलू गुलू ना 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 ओहो दे दा रहे दा दे यो ना कहे में 5-6 गो पीस ढा देलस फुआ जी के नजर का लगाई देखलो ना खाइल हम निहारते देखलो कनिया फुआ जी के नजर लगाई बे काय हमार मुंह ना खाए के भोर देहिए तंकर बार जमला फुआ जी करा भीरी पंजरा जाए के हमरा मन ना करला सब कहती आई कुल बात का जाने काहे मत घिन बरेला गिन बरला को तनी के छील लो जैसे दाढ़ी मत छील जैसे पेटवो पके बारवा छील लो हमरा की करेला जान नहीं काइन कर भी आदमी सटी जी पेटवा के बारे में छिली या पेटवा में कुछ रहबे मत तो छिला से का फायदा मोहन यानी सा जाला बारला आदमी हमरा के पसंद ना चुपचाप रही मर्द नहीं के भवात ना ठीक बा हम तो हम कनिया हटा बे जैसे अरे हट तनी काम मत कर दे दे तू थप मुंह पर देखा तनी नतिया कैसे कहता ये कहता दे दे तू अभी है बात करा मेहरान के महीना लग जाला खींचो तू खींचो कहलू के 81 पुनवासी ह आ 6 खींच गेलू नींबू घोर कर रखने क्या जी बुझे तन से पी ली तन लूक लहर ना लगी लेकिन ई लइके हेने होने घूमल चलता ई आए तनको बुझाता टुए हम साजता मन एक त आइल बड़ी एगो फुआ जी उ त औरु साफन नास फेर के धइले बाड़ी ए बाबूओ कहां बाई रे फुआ जी ओनी लकताई फिर के करा घरे ढुकली समझैबो के रहो करा के आ गइल भाई जी गोल बाड़ी फिर हाय नेबो पानी घोर के काबले ताकत नहीं के लइका का पीले सरवा पीले त से बुझाता आय लो मुस्कियात काहे बनी पीले त सन काहे मुस्कियात नी जी का मुस्किया तनी हो फिर ढुकल बिया जाके पियम धारी पियम ता ना तो छोदी कहां जी गांव घर में इज्जत नहीं खे कहां ढुकल बड़ी सुजीतवा वो घरे बोली बिया लो उ त एक ताना मरवैया ई का चाहता ई जे हमर त बुझाते न गया अपन सास्ता कब दुख है जार हम जनबे ना कनी बुझाता है के हो कि फुआ के मोती खती में का चलता ओ जी से अपन बेटा पुतोर झगड़ा का कह ले जे जो नहीं खे ओकरा पटत आन के घरे ढुक रहती है हैं हाथा तक खींच के ना लिए नी हां हमरा से खिंचाई रस्ती में कनी के मत जोरे मत जोता तही भइल बड़े का करत रहली ह खाए खाती मुर्गा बनता का तो कतना पेट में छाछा लाला समाइल बा ये दादा कि जेने मुर्गा बनता ओने चल जाता जेने मुर्गा बनता ओने चल जाता आतना हमर मन अनसाइल बनू कि का कहे खातिर के बतावत आदमी हइसे करेला और मन अंसा बा कुछ ओकरा कुछ ले मतलब बा कुछ ले मतलब नहीं कि इज्जत जाओ चाहे रहो ठीके कहता नहीं है बुच्ची जी ठीके कहता नहीं ठीक कहता नहीं कि एकदम अति के ध देले भाई रुक आवत आई तो मार के कपड़े फोड़ देता उनका मंगिए तो रहता चलो ये पत्थर के रोक के तारे पटक दी कि छितरा जी मंगी ता तू फरबे करबो बड़ी ओकरा आगे अटल जइहो हमनी के यार न भैया जी तो पले ढकले कह दिया कि चल जाई चाहे कह कि जाते नहीं और बुच्ची जी के लिए आके तनो बहाने चल जाओ ठीके कहता नहीं रुक जाइए तो कह दे कि जगह साफ सुजी तो वो घरे रहू ऐसन त हो ना बैसन खेलवाड़ी बैसन सब अतिया कि हित ना त दोसरा के घरे जाता त बोला ढुका खियावत ऐसन ओकनी के हितवा ना तवावल ना सन मन के घरवा बताई देखताई बाड़ू अपना के बेरी थी खोला त टेका ना समझे के चाहिए हो कि अपन बाप भाई के कैसे पगड़ी हम बताई कैसे चलन त कैसे निमन रही हां ई सब हमनी कर दे त ठीक लागी सुजीत बक देखा लुआ खोल के मारता नहीं कैसे रुक ओ करे काहे जबरदस्ती बोलावती है जाता तबे ना बोलावती है खियावती जी काहे ना खियावती जाता तबे ना बोलावती है कोई उधर पे कोई आई तो छोड़ दही का बैठल भैया जी आई में खिसिया तन का हो गइल आई गो रो सबसे बात कहतानी फुआ जी देखा तनी के मारे जाके आओ जाना तनी जाना तनी हमारा घरे फुआ जी आई रही कहतनी के एक तनी ओ हां जाना तनी सब का घर घुमती है काहे ना कोने के फुआ जी लइका फुलौरी छल लेबा खाली ही आये दीदी जी साफ हमरा बेशरम हो गेल जे कोई डांट के भगावत न तब दुआर पे एकदम से अड़िया जेतनी अरे दली देखो कनिया देखो फूलों के गांव भर के समझा देतनी हम हमारा घर के हित ना त जात त साफ बगेदा जा अजी इज्जत के लेके काम सब नहीं ही तो तेरे गुहे जाले उहे जाता है तेरी हन आ जक बगाती हन रहू बताई दुआर पे मारे हो जी का बैठ के लोटत है कती ना हम ना जीव करने जब ले हमारा के बना के तू ना खिएबू तब ले अभी देखो तो देख उनका चाची घर मुर्गा खाता है तो ही समझावा है भाजी तू ही समझावा ना
दे देम बबुओरी के गोट का हो कनिया का देखी बड़ा तारा हंसी आवता। अजी हाँ, बड़ा हंसी आवता आदमी ठीक है कनी कैसे खिंचवा की घर फूटे त जवार लूटे बड़ी हंसता हमार फुआ जाती है तब न हंसता रू। अजी दीदी हमारा क्या जरूरत बाजी बताई कि हम हंसी हमारा हंसी अगले एगो बात पे तो हंस लो नींबू पानी घोल लेके चलो त पियाती तहरा के चला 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 रहुआ चला पिया दी तारो के चलो पियाइले ए नहीं बुच्ची की दी आप पियाइले नहीं की ओ मत करी जाके लिया आई जाई त बुआ जी के माना कर दही आवत तब न फुआ जो करा के बतावा तनी आवे कबे ले कह तनी के बुच्ची जे भैंसिया लिया आई जब बनवा तनी अच्छी हो गइल बनेवर त इहो खेलवाड़ी के सुनाई तब न चलो झाड़ झूठ नीलुआ कह दी ओकरा बाद अरे नीलुआ केने बैस रे का हो कने का करतड़ू कहां वाले पेट फुला के आ गईनी ह कने नींबू कहाँ रखले ले? कहां वाले गोरे नुका कार बच्चा तनी के मने गांव घर में हमनी के ताना मार के निहाल हो जासन एमे ताना अरे कमाए साथ के जोड़ी बा बा फुआ जी रे अपन घर द्वार जाई ई का कहतड़ू करे नहीं जरवा अच्छा ई बताओ हम एजा के बेटी टाटी बानी टोला मोहल्ला में बानी तो हम तो एजा के बेटी टाटी हनी तो केहू पूछ केहू घरे खा ले हमार कुल चचे भैया बाबू न बाड़न बताओ तेमे कौन खराब काम बउए मारो से ओठा तड़ू बोलताऊ काहे ना आई थी अरे वो अपना घर जाके अपन गांव में न टोला पर सब घूम घूम खातरा में जा आती नहीं के करे के जकरा घर से अपना तो जरूरत बा नहीं ओकरो घरे जातन जकरा घर सही तई बा ओकरो घरे जातन तहार न दुश्मनी बा हमार नइखे न आ तारे तो जरूरत है ना कि तो कबो तनी फुआ आइल हाथ में नीम के बाउर बना दे आ दूसरा का एक डाल दिन के आइल बड़ी 30 हो जाता है एक दिन आइल बड़ी कि रिनो कर जा खोज के फुआ के खियाई एक दिन आइल बड़ी का फुआ के रोज के एक कामे बाटे हमरो घर से हाँ। ना देखो शादी बियाह करे के बा हमर दुगो बाल बच्चा बा पढ़ावे लिखावे के बसन मने फुआ खाली खियाई अपन बाल बच्चा देखो अपन ननद के देखो हमारा के न फेर हमरा ना हम करवा केहू जाई। घरे खाए केहू घरे रही केहू घरे जाई रवा जाई ओसे का जैसे। मतलब है रवा का है? जाई। देखो ए कहतो जाएंगे ना अभी चल जब थाना पे नु तो लिखवा ले में धो तो बुझा जाए जाई तारे में लिखवाली कैसा? जाई लिखवाली अभी तार जाई ननदी ननदी हिया हम दूसरा के का हनी वो तो ये कहत कइल जाई बा? लिखवाली बोला ना हम अपने भौजे एक मने नंदू रौरे लेखा आती करतिया रौरे लेखा अच्छा बेटा जाइए लेके भागी तहिया बुझाई काहे इतना आगर आइल बाड़ू चवल उतरल कुल भड़ल चल जाई बुझाते नहीं कि हम जनलू इतना उतर आइल कुछ सूझत रुकी हम फोन करत नहीं रुक जाएंगे फूफा जी मेरी फोन हम करत नहीं तब अच्छा ना उनका भी उहे नती उनी मरत त हम हेजा उगो रहती हेजा रहती हो त का नती कर आके लिया मार के के चल हाल काल हो गइल बनी फूफा जी काल तक कइले नहीं रहते फोन कहता नहीं कि ओकरा के रियाता ना आवेले नु तब ओकरा के बतावत हम आवत तो कर लतिया के लेके आवत आवस आवस तुमको धक के मोछिए कबार देतनी धक के चर दू के कबार बुद्धि सिखले बानी हम्म। बुढ़ा गई नैहर बोले के बानी, बुद्धि नैहर नहीं बानी। गइल उनका उनका करेजा पे नहीं किया नैहर में बानी अपना नैहर में अपना बाप भाई के कमाई कुल कातनी हमरा के राउर भाई ना चल गलन ऊपर राउर भतीजा बाबा तक हमारा अपन भाई मर एगो भाई मर गेल कन गोजर के कहीं गोड़ बुगे एक ही टांग भाई एगो टूट जेता बहर गांव हमर भाई बाप नु बा जई खियाई ओकरे घरे जाई ताना में ना मारा खती हमरा के आगे गुने त मरे ताना न तबे में न मारा लुका खाती। लगे से तबे न बुझाई त फुआ के ठीक खेत बा पे ना हमरा जाई खिया त। भर के नहीं खिया कातरवा जाई हाँ। उठू ये जैसे चली ता चली उठी देर रवाती कले हां उठम ना का चली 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 ना जाई चले पंजर जाई ना जातन सुते खा ले बन ढेर का करी हमरा से बुढ़िया टेलइबो ना न करी हन रुका चातनी कहतानी फोन करके उन करले कि वो नाती के बेटा वही में के बाड़ा कि नैखन कहत कि हां फुवा के मार पीट के भगाई से के इतना अति बर्दाश्त करी देता गहूं चर बेच देताई हुआ जी नहीं और हमरा के नीके नहीं के लागत कबे से कहत हन कि बनाओ रे अदौरी के सब्जी हुआ जी पसंद बा कोई को करी हम बना दे तो चुपचाप जातन चना भेव आ चना डाल के भेज के आ पीसम सिलवट पे फुला चना के दाल आ ठीक कर का करते मोनिया जी अरे आय ले आदि तो चना के दाल हाय पकौड़ी या करी बरी करत तनी पीसब दलिया वो करे बरी छना में आ चना में डाल के पकौड़ी छना ओनिया राई रौरा के त मेहर के त फरमाइश पूरा करे के तुनी आ त ना मन अंजुआ जाता ना सुनत नहीं खन त कि क्या कहे के मेहरारू के त ख्वाइश पूरा करे के भगवान लूट का रे के तरी भगवान मेहरारू के ख्वाइश पूरा करल जाला सब्जी बना अदौरी के हां हैं फुआ जी खाई बेली आई फुआ जी दाल पीस के बरी काता अच्छा ये बता काता ना तू फुआ जी पर जोड़ पड़ले बड़े का का बात टोला बा? में कही लेकिन आप असमान लिखा लागेली आसमान लेखा तोरा लागत आसमान लेखा अपन फुआ नहीं न सोहात हैं आ टोला टाटी में के फुआ के खूब मानदान होता हम मरद के बात तनको नहीं के सोहात तोरा जा जब जब से उइल भी न तब से तुम
नाक चोगले रहता तहार। तो का करी रौरा से बहस करी फुआ तोर मालिक जौना के जौना से रौरा रिश्ता रखब एक तो का जना कैसन उनकर भतीजी बाड़ी सन खेलौड़िया को हाँ। ना निमन भाई बुद्धि विचार के अच्छा, तुम जाके अच्छा। तनको इज्जत नहीं किसी अच्छा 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 अरे फुए तोरा से बियाह कर बिया है का फुए को सेनुआ डाले तनी तनी सुधर जो तोरा कहा था समय बा अभी ना ठीक है बा हमारा के सुधार तनी ठीक है बा ना तना केकरा सुधारी केकरा का चूल्हा के चूल्हा सुधारी हो क्या ये तसला सुधारी माने टिकल बनी नहीं के का मन करत रखे के चल जब तो बढ़िया रहे एक तरफ से हां हाँ राम फैल से चल जाई कला कुप से बढ़िया बाबू का एगो बात हमार नहीं खे मानती सब बात टाल देती है कहीं कपड़ा फीचे तो कपड़ा ना फीचे अभी को कुर्ता सूखा नहीं खे फीच के डालनी हम अपना से हम हाँ। कपड़ा फीचे हम एथी करी बोल घर में पोछे काल से लगाई हम काहे इतना अनसैले बनी हमरा के जी मर से कोई तेल ना लगो लेकिन फुआ के 2 टाइम 3 टाइम तेल लगाओ तड़ी लागी ना लागी ना हमरा खातिर उतना करेली हाँ तो जा फुए घर रही है के बराबर हुए नु भाई हाँ तो जा फुए घर रही है कह तन 2 कट्ठा जमीन लिख दे के बस मत हाँ। कर हमरा से जाइले तारा से बस के करी तनी तारा बात से जीती केहू ना जीती तू लंगाई पे उतर गेल बढ़िया से तार पाप के घड़ा भर जाई अपना मन उपजा के मर जीबू घबरा मत 2000 रुपया दी तनी गांव भेजे के जो बाद मांग ले जो फुआ से मांग ले 2000 रुपया मांगम नु तो 5000 दे दी जो 5 10,000 मांग ले बढ़िया नु बा हमरा खातिर जाइले तू खोए तो लात मुका बाजी बस एकदम बम बम क के एकदम टकर भगबू जा अपन नैहर यही चाहते बाड़ू तू रौरे हमरा के नैहर भेजोला भइल बनी मार के तो के भेजी आए 112 ही क्या भेजेगा तारा के 112 अच्छा अच्छा हमारे से बहस मत करी लेके आई का चल चाना तक लेके आई चाना ना लेके यही आई चाना कह दे नहीं दे फोड़े लगा समझ ले तो ढेर गर्मी बनले बा देह में नो आ देख ले हम जीते पे पाए तू दीजे पे बड़े आ देख जौन सब्जी कल में उहे बने के चाहे तो बने के चाहे केने बड़ हो कन्या आवा हो लेकिन कुछ कह एक और बड़ाई कह देब तनियो मुनी खाली तब देख कतना ई बहा बही में का ना खिया दे अपन जान दे दे योसन बिया एही से त एकरे के पोटले बानी तो जो करे से ने कनियो कना बोले से तेकरा घरे कम से कम कोई नहीं खे रहते आके तो रहम नु खाइम नु पियम नु सुतम नु ई अपन मरद लेके घर में होने सुजे हम के रहू सुजे ढाबो बरांडा में हमारा उसे का फेर बउए यही के चलते एकरा का बढ़िया ले कहिन एक कनिया कतना तू सुगर बड़ मुहमा पे नु कहिना यान हम इनका के तो खरहो बरना सुहाला हमरा न हब एकरो सास रहे त दादा केतना हमने भौजाई से लड़ले रहे हमरे यानी के मल रहे झोटा पटक के त वैसे त कुल भूलवा दिल माने कने कने उ कुल बीत गुल बात बीत गुल अब हमनी के मिल के रहल केने बाड़ू हो कन्या सखी हां आव अरे ए बरा का बनैले बाड़ू चल गो ही तनी कॉल पर जननी हां कॉल पर चल गो यही से चिल्लात रही रौरा आवाजवा सुनात रह तब में से कैसे बोली हां यही से कने नु त ज्यादा तारा घर में ना जब खजन मरद मेहरारू बाउजर ना नाई करा से होता ना हमर ना बनेला जानिया पर रौरा अंदाजा लगावत रहन थात रहन कि रौरा हमरा खातिर रौरा का क देम कोई ना फुआ हमरा खातिर जान दे देम हम फुआ खातिर जान दे देम आई कनिया का कह दिहलू तू जवन मांगत है आकाश के तरई मांगबू तो हम तरई लिया दे तोरई के बात नहीं के तनी कोनी नु हमरा के 3-4 हजार रुपया दी ना नैया पे जावे के बा कंची काम बा जल्दी का कहतऊ 3-4 हजार रुपया फुआ जी 3-4 हजार रुपया हां तनी गांव भेजावे के बा काम बा दे दे बराबर एक कनिया रुको अभी देखे के पड़ी बा कि ना अब हम का जाने उहे पेंशन आवे लगते माने पैसा होई एक कनिया जानता उ पैसा रहे पतो ये फोन कइले रहे उजल हमार नतिया का तबीयत खराब रहता विदा करा देनी भतीजा वाले अपना जे रौरा के करत ओकरा के रौरा नहीं खी देता जे नहीं के करत रौरा के तवना के देता अब नाच के बात देबे नु करबू हो आए हां तो कतनो बात बेटा ले सुदिया ले कैसे दोकाल मुरहिया ले सुदिया के थी ह तो कतनो ना तो नाच वैसे ना कहला कहल जला ना कबो होई तो अपन अपने होई अनकरन करे होई आज हमरा गैर बानी नु आई कनिया ई हमारा का तो कह रौरा दे के जितना सेवा पानी क देनी खिया पिया देनी हमारा अफसोस होता कि काहे खातिर कुल हम कइनी ए कनिया देखा खिया के घुटा म आई रही त माने देती ना हो माने कहल का चाहत एगो पैसा पे हम माने चिन्हातनी आई पैसा पे चिन्हातनी हो बोला रही त हम दे देती नहीं के ले कहबू त रुक कोइले मंगावा के मांगू के दे दे ना रहे अपन दी फिर देती हम है तो रौरा के अंजादत रही कि सही में दे दे हमार मरद ठीक कहले रहन हमार मरद के कुछ बात ना सुनत रही उ ठीक कहले रहन कि तोरा के कोई ना करी
जनी हम करा करौरा आगे कुछ ए मैं अंदाजत का बेड़ू दे ना दे कहत लिया के दे दी झूठो के खिलवाड़ी अंदाजत रहू खिलवाड़ी अंदाजत रहू आय का कहत दे दी तार के हाँ। 10,000 ले ला 10,000 का हां 20,000 दे द मिल गइल हुड़ी के फेर में रहू कि पूरा हमार हुड़ी धइले बेदी ही ले ला गागारा ले ला पूरा के खाए के ठिकाने न नहाए के तोड़ के बाप रे एटी करा तू का तना महकता है गर्मी में हेलो हां दारू और का पिए ले बैस रे दारू ना ऐसे मत कहीं पुआ जी उनका के हमर मरद होने तना दिन से तो खरो बना जननी उनका के जवन ना बॉडी पिसाले के पिस बना बना वो कब धूर उड़ाए लगली एक को सुन ठीक बा फुआ ठीक बा जाई पुआ जी हमारा घर से जाई अपना घर ए बोला तमीजे ले हो का बोल मुझे तो झझकारा तारू का तू हो तार के रुपया दी तो ठीक बानी का ना तो खराब हो गई नी अरे कम खाए के दम तो ठीक बानी ना तो खराब हो गई तार के हम कोनी हमरा के खाए के द का हम ही इनका के रुपया देते का जाने कहां ले दी हमरा कहिए ने कि इनका के दे दी रुपया ले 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 रे पौवा धले पे गड्डी जय दी दे दी ये तरह हम बात समझत रही रे हैं अच्छा टाइम तेल लगावत रहू तार पर तो ये करिए तार के बोल ना शर्म ना लगत रहे हमार पतो ये नहीं मारते से तह जाइबे ना करते हां तो जा अपना घर जा जाइम ना का हाँ, चलिए जा जाइब जा चल का जा ये सल ठीक कर इनकर कोई से ना बनी जब अपन बेटा पतो से ना बनल ए जे अपन ए, भतीजा तो कुल ढेर ना तो बोलन तो धकदार जबाना खींच ले मो हमार बेटा पतो के दोस्त देब तो किचम जबानामा किचम ठीक करतई मारा हो कनिया मारा पटक के मारे ये का दिन बा हमारे के मारे के नहीं जा रही बुढ़िया के मैं मोटाई हमारा एक मार दिन इनके दिन बउए मांगत है 5,000 रुपया कहां ले दी 5,000 में छेद करत रू 5,000 इनका के रुपया दे दी कहां ले दे दी खइले बोलता ना खरी बात फिरी के इनको के लिया के देत रहे इनको के हमारा सिखावत अफसोस रहे होता कि इनकरा के अपना मर्द के आगे इनकरा कतना मननी दुलारनी आ कुल खियनी जौन अपना मर्द के करे जी पथरी ना खेल इनका के खियलस भगाबू कि ना भगाबू भगम काहे खातिर अब सखी नहीं की हमर गांव टोला में बहुत गंदा बा कोई के घर में ढुक के कोई के ए काट मार मार के खाए तू ना तो बोला तारा बारे में कि तारा दुआरी पे दिन गोई ना देल तो दिन हम जातन तारा दुआरी पे देखी आई ओकरे दुआरी पे न जाईब बना के दी जंगल में चला ये कर तार बात आज हे घर कर हो घरे हां हमर ये करा दरा निकल आई से ए हाथ ना दर हम चल जे मैं तो कतन ना तो धक तर चुर के पेर देम ना ती पहले ये रोक करा देता घर में नहीं खा ढुका कहता मार के थप्पड़ से गाल लाल कर दे देखिए जाइम घर हाँ, में वो कैसे करे, देखिए ना कैसे जाइब अब ना देखिए बनी सखी खलाना बाबा और रही का तो हम सोचत रही ना दीदी नीमन रहे हम सोचत रही ना कि जाय दी हमारा से नीमन से बोलत ई रौरा गलत बनी सही भाई लेकिन जौन अपना के ना उ दूसरा के का होई जी देख के सब्जी बनावत रहे कैसे फुआ जी खियाई बना के ठीक है बाटे हैं? ठीक है बखिया निकल के लूं कर तारा घर के मजा ले हम घबरा मत घर में से बुढ़िया का- का- चढ़ा देखो देखो का कहता नहीं दीदी नहीं ले ए जी रौरा सुनी